अगर आप भी चाहते हैं यम चौहान फिल्म की ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे तो चैनल को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। बोली बोली दुर्गा मैया की कैले बानी सखी हम परिचा तैयार हो, पियावा हमार सखी जाई है बाजार हो। कैले बानी सखी परिचा तैयार हो, पियावा हमार सखी जाई है बाजार हो। लेके पूजा थाली सजा है त पूजा करे आई बे सखी। लेके पूजा थाली सजा है त पूजा करे जाई बे सखी। त पूजा करे जाई बे सखी, त पूजा करे जाई बे सखी। लेके पूजा थाली सजा है त पूजा करे जाई बे सखी। लेके पूजा थाली सजा है त पूजा करे जाई बे सखी। पर साल नियन सखी आंसू भी कारब, आंगन के पीछे अपना कलसा हो धरब। पर साल नियन सखी आंसू भी कारब, आंगन के पीछे अपना कलसा हो धरब। मैया के सोरा हो सिंगार करवाइब, फुलयारा उलावा गलावा सजाइब। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी। त पूजा करे जाइब ए सखी, त पूजा करे जाइब ए सखी। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी। पियावा गोपाल सुकेश गाई है भजना, वहाँ प्रेमी मनोरंजन धैले माई के चरनावा। पियावा गोपाल सुकेश गाई है भजना, वहाँ प्रेमी मनोरंजन धैले माई के चरनावा। मैया के देखी हिया लागल दरबार बा, चारों ओर सुनीला उनके जयकार बा। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी। त पूजा करे जाइब ए सखी, त पूजा करे जाइब ए सखी। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी। लेके पूजा थाली सजाइब त पूजा करे जाइब ए सखी।